आजा भाई मानसू, चल। के बात, तेरे पै आज या झाड़ू ए ना लिकड़ी है के? मैं घेर का भी करया ही सारा। ए, तेरे तै बताई तो थी सवेरे, रात का इतना भूंडा पेट में दर्द हो रहा है, मुश्किल है उठा गया। आए, फिर पेट में दर्द हो रहा था तो आराम कर लेती, काम मैं कर लेती। तो जीजी, थारे तै बता के के करती, अर थम एकली दुखी होए रहो। अर मैं न्यू कहूँ, मानसू ने मत लेके जाया करो इतनी गर्मी में, इन्हें तो घरां ए छोड़ जाया करो। यो टिकता तो कोन्या निचला, जे टिक जा तो मैं कड़े इतनी धूप में इन्हें मार के राजी हूँ। इब भी गैला गैला पाछे पाछे चाल लिया था लिकड़ के। या भी तो आदत होगी थारी, पुंजड़ के बंध्या रहेगा, जे घर में टिक जा तो मैं ही राख लूं। देख, यो ए सुख होया करे बड्डे बुढ़िया का। इसे टाइम पे सासू की याद आवे, सासू हो तो बालकां ने तो राख ले। ये तो अपने कर्मां में सै ए कोनी सासू का प्यार। ए, वा ए बात है, जिन धोरे हो उन्ने कदर कोन्या होती, जिन धोरे ना हो वे न्यू सोचे म्हारे सासू होती। इब न्यू देख ले ना, वा ताई बाला रही, अपनी बहू गेला के भूंडी ढाल लड़े जा, उकी बहू न्यू कहगी, ए मेरे तो सासू ना होती तो ठीक था। और उसकी तो आदत खराब हो रही है। और हम न्यू सोचां म्हारे होनी चाहिए थी, हम भी देख लें सासू का सुख किसा हो है। तो इब ना ये मानसू ने आदत गेर दे घर में रहन की। इब आगे आगे तो इतनी भूंडी गर्मी आया करेगी, आप तो बीमार होगी, गेली छोरे ने और करेगी। सही कह है, मैं सुबेरे भी लुक के लिकड़ी थी, इन्हें बेरा ना कित दीखगी, पाछे पाछे जा लिया, मन्ने तो घणी आगे जाके देख्या, गैल आ रहा है। कोई बात ना, देख झाड़ू तो मार दूं खड़ी खड़ी, कोई दिक्कत ना, तू चून भे लिए, रोटी मैं बना दूंगी। ना, तू टेंशन ना ले, तू झाड़ू झाड़ू काढ दे, आराम कर लिए, मैं रोटी बना लूंगी। थारा देवर भी आज तो भूखा ही गया है, मेरे तो आसंग ए ना थी सवेरे उठण की। ले बोल, मेरे तै कह देंदी, एक दिन घेर में वारी चली जांदी मैं। वो उठे इतना तो थम जा लिए थे घेर में, कही थी मखा एक बालण दे ही बालेंगी, रोटी तो खा के चले जियो। बोल्या ना, इब तो आके खा लूंगा, ये उड़े खा लेंगे दिन में कुछ लेके ना। कित सारा दिन घर तै भूखा लिकड़े ना आदमी, फिर बाहर भी ना मिल्या करे। सारा दिन मूड खराब रहे फिर। फोन बाजे तेरा शायद, जा देख ले जाके। फोन तो न्यूए बाजे जाए काम के टाइम पे। लो बाबू, चाय पी लो। चाय बना ले। हाँ। हाँ, वो रीना। हाँ बाबू। उसका सोनू का फोन आया था के? आया तो था बाबू, वे न्यू कहवैं थे परसों आवेंगे। परसों आओगे? हाँ। अच्छा। ये देखो परसों के कह रहे हैं तो। भाई, के करां, मन्ने भी है ना घर ने बड़दी अपने आप ने शर्म आवण लग गई। क्यां तै बाबू, इसी के बात? मनदीप सै वो भी बाहर रह सै, सोनू हो वो भी बाहर रह सै। फिर के हो गया बाबू, घर तो अपना है यार, वे बाहर रहवें तो के हो गया, हम तो सां। बेटा, घर तो अपना है, फिर न्यू है, इसी कमाई का के करूंगा मैं, जिद मेरी औलाद ए मेरे तै परे है, हैं? बाबू, इब थमने तो अपनी औलाद खातर कर लिया, इब वे भी आपके बालकां खातर कमाण तो जाणा ही पड़ेगा। देखो, और देखो, यो कम घर भी तो देख लो, पहलड़े जमाने का है, यो भी बनाणा पड़ेगा। और फिर बाहर नी काम करण जाएंगे तो याड़े तो उरे तो इसी कमाई सै कोनी, अगले पूरे पाट जाएंगे अपने। बेटा रीना, वा बात तो मान ली, फिर न्यू है, एक बाहर रह जा, एक आड़े या 5 किल्ला धरती है, इसमें खोद काढ ले, उरे टाइम पास कर ले, जरूरी हो ना दोनों ने बाहर रहना? बाबू, खेती तो कर लेवें, फिर उसमें बचत तो कोनी आती इतनी। भाई, आजकल ये खर्चे बढ़ गए, नहीं म्हारी टाइम में खूब बच्या करदा, और कड़े इतनी नौकरी पैसा था, कोनी था नौकरी पैसा। थारे टाइम पे तो ना था बाबू, और इब देख लो, थारे टाइम पे तो महंगाई भी ना थी इतनी। इब देख लो, महंगाई आसमान ने छू रही है कती। 100 रुपया में तो दो सब्जी भी ना आती, और एक टाइम का खर्चा भी ना चलता। बेटा, महंगाई ना थी ना, तो उस टाइम रुपया भी कोन था। जिस कन 100 रुपये होया करदे ना, उसने के कहा करें, करोड़पति बोल्या करदे। वो तो बात थारी ठीक सै बाबू, पर पहलड़े जमाने में अर इब में बहुत फर्क सै। इब खर्चे भी बढ़ रहे हैं और महंगाई भी हो रही है, और ना इसी किते नौकरी रह रही, ना खेती में बचत रह रही किते। वे पहले आली बात ना रह रही बाबू, और कल ने न्यारे होण लाग जाएंगे, ढूंढ भी बना लेंगे ढंग का, तो क्यां में न्यारे होवांगे, न्यू बताओ, कोठड़ियां में? ठीक सै बेटा, थारे समझ की करोगे, इब ज्यादा कहूंगा तो भी ठीक कोनी। ना बाबू, न्यू तो खैर चलो, बाकी थारी समझ है। ठीक सै, सोनू तै बात करूंगा, परसों आओगा जिद। इब थामने तो के कहूं भाई। देखिए, कौन है यो? कौन है यो? मम्मी? मम्मी है या? रोटी खा ली तन्ने? तेरी मम्मी कित गई? तेरी मम्मी का तो काम ए ना खत्म होवे, और आज मेरी भी आसंग कोना। देखिए, यो कौन है, पापा? ये देख, दादाजी हैं ये, दादाजी। सबके फोटो देख ले, बोल तो लिया कर कदे, कद बोलना सीखेगा? फिर तम रोटी राटी खा के चाले थे ना? रोटी 4 बजे चाल लिया था, रोटी कोड खाऊंगा, ये खावांगे घर। हाँ, फिर वो ही तो पूछूं मैं, कई गरम गरम बना दूंगी, खा लियो, कोई बात ना। और मन्ने फोन करया था, बनाइए ना इब तक। फोन तो करया था, मन्ने चून बेगद राख्या, मैं कहा गरम खा लेंगे, गरम दो रोटी फालतू खाई जांगी। तो गरम ना बुढ़े होगे। हे भगवान, उल्टी ले ले पड़नी। तो तुम नू बताओ, काम कुम ठीक चल रहा है उड़ै? काम बढ़िया चल रहा है। चलो, बढ़िया है, चलना अगले महीना तनख्वाह बढ़ जाएगी। अच्छा, फिर तो अच्छी बात सै। और बाबू नू कहा है भाई, दोनों छोरे बाहर रहे हैं, एक जना घर में रह लियो। बाबू तो करे पागल बात, खाण ने किता होगा। या बात मैं कहूँ थी, पहले जमाने की कहवे है, नू कोई जी कोन्या लागता करा। मैं कहा, पहले रे जमाने में तो महंगाई कोन्या थी इतनी। अरे महंगाई देख लियो, कुकरे भी पूरे ना पाटते, आगे यो पढ़ाना लिखाना। एक काम कर ले स्याणे, बाबू ने तो हमने गेले ले चल, कमरा मिले रहा है हमने। किसी बावली बात करो स्याणा, गाम गुम छोड़कर नू कुण जाया करे, गाम तो वे छोड़या करे जिनका टोटा आ गया हो। तो आप इनका टोटा आ रहा है। गाम की छोड़ा घर अपना, बार त्योहार ना जाया करांगे भाई। तो गाम छोड़ना ही कहा करें स्याणा इसने। अगर भाई बाहर जा रहे हैं, बार त्योहार पे आवे हैं गाम में तो। ये मैं तो हमनू को बाबू का जी कोन लागे, ये गेली भी कोन चल लो। तो मैं तो बाबू की बताऊं, बाबू नू कहे कि एक जना घरा रह लेगा। घर न रही काम कोन चल रहा है, इतनी खेती कोनी अपना, उसमें टाइम पास हो जाएगा, और ना खेती बने। या तो बात मैं भी कहूँ, बचत है कोनी आज के टाइम में इतनी। फिर? फिर बाबू ने तो थामे समझाइयो, थारे ते बात करने की कह रहे थे वे। कोई ना, मैं कर लूंगा। अरे तो थारी तनख्वाह बढ़ गई, तो छोड़ियो भी मत ना नौकरी। हाँ, रोड गई थी स्कूल में? गई थी, फिर वे बोलण ना लग गया यो ढंग तै, ज्यादा एडमिशन कोना करे। अरे बैठना उठना सीख जाएगा। हाँ, वो तो नू कहती है, एक महीना भेज दे पहले, बैठना सीख जाएगा यो। फिर छोड़ के ना आया कर तू। छोड़ के तो इब काल तो आया करूंगी इसने, आज तो गई थी मैं, इतने में। तै भी। अच्छा, उल्टी बात फोन पे तो नुमली जान लग गया स्कूल में, इब नू कहे छोड़। छोड़ के तो मैं इसने रोज आऊं, पर यो रो के गला गला हो ले है। फिर मैडम भी कितने एक दिन ती रखेगी इसने? साल से भी न तंग करेगा। तै भी स्कूल में गई थी, तन्ने भी तंग करे होंगे मैडम मास्टर। फिर? हमने तो को दुखी करे ना स्याणा मैडम मास्टर कदे। और म्हारे टाइम में तो 5-5, 7-7 साल के बालकां ने पहली में बिठाया करते। इबे सरकार ने नए नियम चालू कर दिए कि 2.5-2.5, 2-2, 2.5-2.5 साल के बालकां ने भेजो स्कूल में। तो वो जमाना और था, आज के दिन पढ़्या लिख्या जमाना है। तन्ने बेरा कंप्यूटर बालक सै। कंप्यूटर। तन्ने फोन कोन चलाना आंदा होगा, छोटे छोटे बालक चला ले। सही कहो, कंप्यूटर हो रहे हैं। जब तो डोड बालकां ने स्कूल में भेजण लाग गए, उन बोलनी आ पटापट नू इंग्लिश में, हमने तो आ भी कोनी इतनी। फिर इब कित गया वो? वो बड़ रहा होगा उधर रसोई में। मानचू रे, उरा आइए बेटे। ध्यान रख्या कर, गैस गास उरे बैठा था, गैस धोरे तो कड़े सिलेंडर बंद रह ले आ गया। बेटे, कल स्कूल में जाइए। जाओगा ना? थप्पड़ मारूंगा नहीं। जाओगा स्कूल में? जाओगा? जाओगा। हाँ, भर दी ना। रोटी घाल ले तू। हाँ, रोटी घाल दूंगी। छोरे के सर पर ना चढ़्या करे। इतने तो दिन में आया, ऊपर तो सुनान लाग। अरे बालक धमकाना जरूरी हो है, तन्ने कोन बेरा। रहन दे, ओ डोड बालका का खेलण खाण की उम्र होवे है, ना धमकाण की। रोटी खाई है बेटा? रायता भी लोगे के? रायता छोरा खातर दही लाइए, चीनी गेर के। बाबू। हाँ भाई, सोनू। किन्ने जाया? अरे मैं तो उरे गया था, सतीश ताई गया था। के काम हो गया? बस न्यू ही हांडण चल्या गया। हाँ, तेरा काम धंधा किसा चल रहा है? काम बढ़िया बाबू, तो तनख्वाह बढ़ गई। चलो बढ़िया है। मैं तो कहूंगा, तम भी गेले चल लो नहीं। कि चला? कमरा मिल रहा है मन्ने उड़े कंपनी में। ना भाई, तेरा कमरा में तू है रहा, मेरा तो उड़े जी कोन लागे। जी लागण ना बाबू, किसी बात करे, 2-4 दिन और कता होगी। और फिर देखिए, उरे बालक कोनी। फिर बालकां ने भी ले चलूंगा। ना भाई, बालकां ने ले जा ना तो ले जा, लेकिन मेरा गाम में ना जी कोन लागे। अच्छा, तू एकला कुकर रहेगा फिर? मैं तो आपे रह जाऊंगा, मेरी टेंशन ना करे, बालकां ने ले जांदा हो ना तो चाहे ले जा। बाबू, हारी बीमारी के बेरा के दिक्कत हो जा। अरे मैं ठीक ठाक सूं, मेरे किम्मे कोनी हो रहा। बीमारी आंदे टाइम को लग गया करे। ठीक ठाक तो मेरी माँ भी थी। ओ भाई, जबान ते तो सुभ सुभ बोले, बीमारी आए उनकी बार कोन लागे। जरूरी है मेरे बीमारी आवे? एक बात बताओ बाबू, मेरी माँ को कोई बीमारी थी? चाणचक दे गई ना। फिर? भाई, ठीक सै वो कोई बखत था। हाँ, तो फिर के करां बाबू? जिदे मैं तमने कहूँ, ये हार्ट अटैक, हार्ट फेल, या बीमारी इसी है, इसमें कोनी बेरा पड़ता। तो बाबू, मैं जिदे तने कहूँ, अपना ओड़े चाल, और देख रेख बढ़िया हो जाएगी। मन्ने भी टेंशन कोन रहेगी, दोनों टाइम फोन करके न पूछनी पड़े है। देख भाई सोनू, इस बारे में चाहे मन्ने कह और चाहे ना कह, मेरा है ना शहर में जी कोन लागे। फिर एक काम तो कर ले, तने एक फोन दुआए दूंगा। हाँ, या मान लूंगा तेरा, फिर सिखाणी पड़ेगी चलाणी। फोन चलाणा तो सिखा। वो कीपैड आला, वो काटणा अर मिलाणा सै, न्यू तेरे तै बात हो जाया करेंगी। इब तेरली बोड़िया धोरै फोन करूं तो पावै कोनी, गाम में जाया पावै। एक बात बता, तू भी मन्नै भोळा ए लाग्या। अरे बहुआं कने किस तरह बैठ्या रहूं मैं? मैं भी मेरा टेम काटूं हूँ। घर नै बड़ूं ना, जिद यो ढूंढ खाण नै आवै है। आज तो हो रहा होगा तेरा आराम। हाँ, आज तो आराम है, कल दवाई ले ली थी ना। इब के रोज पेट में दर्द करेगी के तू मेरे? मैं तो क्यों करूँ थी, मैं तो न्यू सोचूं आराम हो जा तेरा, बूझूं हूँ आराम लाग गया कि नहीं लाग गया। ना, हो रहा है आराम। आज तो बड़ी सिंगरी डूरी बैठी है, के बात? मेरा जेठ आ रहा ज्यांतै के? और कदे कदे तो आवै यू। तो फिर कदे कदे आवै तो इसी रोज बण के रह लिया कर। फिर रोज के कोई देखै है, देखणिया तो ही हुआ है। अच्छा, नई नई बहू है, हैं, बता, अड़ोस पड़ोस में भी वो बाला की बहू भी न्यू कहती है, "तेरी जेठानी नै क्याहें का शौक कोन्या।" या बाला की बहू, वो तो बाला उन्नै ताणे राखै है, या इसी इसी बातां पर बड़ा ध्यान दे, बाला की बहू। सासू बहुआं की है ना, कती न्यू कुत्ता बिल्ली आली रहै है। कुत्ता बिल्ली। अर कमीणी फेर कट्ठी हो ले। परसूं तो न्यू कहा बाला नै के सर में तसला मारया। अर मारे पाछे भी है ना, दांत पाड़ पाड़ के दिखावै थी। शर्म तो आती कोनी इन्नै, सासू बहू रोज रोज तमाशे दिखांदी हांडै जा। ए बेशरम हो रही है सासू बहू, इनकै कोन्या शर्म रह रही। बेरा ना पूरे गाम तै तमाशा दिखाण में इन्नै के मिलै है। छोड़ ना, दिखाए जागी गाम तै तमाशे। मैं तो न्यू कहूँ थी, इब तो तेरा जेठ आ रहा है, इसका कोई भरोसा कोनी कद चला जा। मैं एक दिन बाजार में जा आऊँ, सारा घर का सामान ले आऊँ अर एक एक दोनों का सूट भी ले आऊँ। कोई बात ना, जा आ फिर, बाजार कौन सा दूर है, 1 घंटा लागै, ब्याणी तो जाते होगे। हाँ, ब्याणी और कित जाते। कोई ना, जा आइयो। और मैं न्यू सोचूं थी, मैं दो चार दिन घरां जा आऊँ, इब तो तेरा लाग जाएगा जी मेरे जेठ के भरोसे, फिर तू जाण ना देगी, न्यू कहेगी मेरा जी ना लागे एकली का। आए, बेशक तेरा जेठ आ रहा है, पर जी तो मेरा लागे कोना तेरे बिना, कति घर खाली खाली हो जाएगा। न्यू देखे ना, 8 महीने हो गए मन्नै घरां जाए। पीछे भैया दूज पे गई थी। ना ए बेबे, सासू बिना भी कति घर खाली खाली खाण नै आवै। होती तो दोनों छोड़ के चले जाते। जब है कोनी तो के रोणे हैं? आए, सै कोनी जब ही तो रोणे हैं, ना तो सारा काम आगा आगा कर भी देवे अर हम भी दोनों घरां जावां। अर मेरा देवर कद आवैगा? आई पकड़ आवै था, तेरे देवर नै फुर्सत है, फोन पे बात तो ढंग तै करता कोनी, न्यू तो जब बतावैगा कद आऊंगा। ए, फिर उन्नै भी काम हो रहा होगा, ना तो फोन पे के बात ना करया करै वे। टाइम लागे जब आपे कर लें, आ जाएंगे कोई ना। आ जा हिमांशु, आजा। बाबू कड़ै जा रहा है आज, दिख्या कोनी सवेरे का? बाबू तो न्यू कह था खेतां कानी जा के आऊं, न्यू कह के लिकड़या था, इब ताईं तो आया ए ना। बाबू भी खामखा ही दुखी हो रहा है, जब खेतां में मजदूर लगा रखे, तो मजदूर न्यूए तो ला रखे, बाबू नै दुखी ना होणा पड़ेगा। फिर भी बाबू के पैर नहीं टिकते जीजी घर में। कोन्या टिकते, बिना बात की टेंशन ठाए राखै है। इब न्यू कहे जा, मेरा जी ना लागता घर में अकेले का बैठे बैठे का। अर सारा काम बोल्या थम आगा आगा करो, बोल्या मन्नै घर में बड़ती ना शर्म आण लागी। या बात भी बाबू ठीक है, बाकी बेचारा एकला घर में पड़्या पड़्या के करै, हो जा खेतां में टाइम पास। सही बात सै, आ जाएगा शांति। जा रोटी घाल ल्या ना, दोनों कट्ठी खा लेंगे। चल, तन्नै भी कोन्या खाई? कित खाई है, बाड़े लियाड़े खा लेंगे इतने। चल, मैं घाल ल्याऊं। ले जाऊंगा, मठे देखण दे। देख के चाल सकते हैं। दिख्या कोना भाई, लागी तो नहीं थारै? मेरे तो न्यू लागी, तो देख के चाल लिया करो। होगी गलती, दिमाग किते और था। के बात होगी? आप तो उदास उदास लागो हो। ना, किमे बात कोन्या। ना, किमे तो बात है, बताओ। के बताऊं भाई, जब राम नै आगे पाछे कुछ छोड़्या ए ना, तो उदास ए रहवांगे। कोई कोनी जी आपकै? जी कोई कोनी, जब तो गालां में ठेबे खांदी हांडूं सूं। फिर तो चलो जी आप घरां, रोटी पाणी खा लियो। ना ना बेटा, मैं ना जाती, ले लूंगी किसे कै तै दो रोटी न्यूए। ना ना, चलो आंटी जी, आप हमारे घरां चलो, चलो। बढ़िया खाणा पीणा, आप उड़ै रह लियो चाहे। आ जाओ। क्यों जिद्दी कर रहे हो थाम? मैं तो न्यूए हांड फिर कर। जिद्दी की बात कोना आंटी जी, चलो, आ जाओ। चल, ना ही मानता तो। लाइट कै और आग लाग गई गामां में, यो भूंडा रासा। इब ये लामणिया का टाइम आ गया ना, इब सब दिन न्यू लाइट जाई रहेगी। बता, नींद भी ना आती घर में। आ गए थे? बैठ जाओ। नमस्ते। कौन है यार? आंटी, ये रास्ते में मिली थी, कोई कोनी इनके आगे पीछे। आगे पाछे कोई कोनी, रास्ते में मिली थी, फिर न्यू क्यूकर थम इन्नै घरां ले आए? ए, वो पाणी ले आओ, पाणी प्या दे। ले आऊं। मैं थामने नाटूं थी, क्यों खामखाई में थारे घर में और क्लेश होगी। कोई दिक्कत कोन्या, ठीक है, खाओ पियो मौज ल्यो। ठीक सै बेटा। लो पाणी। रोटी भी मंगाणी है के? ना, ना। बात तो बताओ, नू क्यूकर ले आए तुम घरां? बेचारी दुखी थी आंटी, इन्हें घरां ले आए। दुखी थी? हाँ, कोई कोनी ना जाता। के बात आंटी, आपके बाळक बुळक कोनी? बेबे, चीज तो सारी थी, एक्सीडेंट में कुछ ना रह बच्या। अच्छा, या भी भुंडी है बणी। कोई ना, बाकी थम चिंता ना करो, रोटी घाल ल्याऊं? ना। लिया तू। ना, काल करे बेटा, इबे कोन्या भूख। फिर थोड़ी देर में खा लियो, जब भूख लागे बता दियो। कोई ना, मैं बता दूंगी। अरे घबरा क्यों रहे? अगर तबीयत खराब है तो दवाई दुवाई दवा ल्याऊंगे। ना, ना, इसी कोई बात कोनी। मैं तो न्यू सोचूं हूँ, आज की दुनिया में भी इतने अच्छे इंसान सैं। घबराओ ना आंटी, आप अपना घर समझो इसने। अरे कोई बात कोनी आंटी, ठीक है, चिंता ना करो, आपका ही घर है, हम भी आपके बाळक हैं, कुछ भी चाहिए ना तो बेझिझक होकर मांग लियो। इसी कोई बात कोनी, मन्ने क्यां की जरूरत होगी, मैं बता दूंगी। थामने तो कोई आपत्ति ना है ना, मैं उरे रहूंगी तो? ना, ना। ना, ना। हमने क्या आपत्ति होगी? अर मैं अर मेरी जेठानी रहा करां घर में एकले, ये तो भी बाहर ही रहवे हैं। अर म्हारे खातर तो अच्छी बात है। ठीक है, थम चिंता ना करो, लो मैं रोटी घाल ल्याऊं। लेट जाओ आप, इतना आराम कर लो। कोई बात रोटी बना के ले, आराम कर लो, आप लेट जाओ। इतने अच्छे सैं दोनों के दोनों। आजकल तो अपने अपने ने कोन्या संभालते। अरे मन्ने पराई होकर भी अपनी बतावे है। तू किसे ने क्यूकर ठा ल्याया घरां? पहले जांच पड़ताल करी भी है, कौन है, कित की है, नुए ठा ल्याया घरां के किसे ने? ये पागल बात तो करे मन्ना, ठीक है, बेचारी दुखी थी, गली में हांडे थी दोपहरी में। अच्छा, दुनिया का दुख तन्ने दिखे है, हैं? और किसने दिखे है? किसने दिखे? ले आया मैं तो। ले आया। कल ने कोई और भी पावेगी तने, उन्हें भी ठा लेगी। घर कोनी हो, धर्मशाला बना दे इसने। जब यार आपां दो रोटी खां, दो रोटी या खा लेगी। बात दो रोटियां की कोनी, आदमी का नू भी तो बेरा होना चाहिए, कौन है, कित की है। कल ने के बेरा के चोरी चारी करके भाजती रह। इसी इसी इतनी न्यूज आवे, तने बेरा है? सारी देख रखी मैंने न्यूज, या इसी ना लगती यार मन्ने। रहण दे ना, तन्ने न्यूज देखी होड़ होती ना तो तू ल्यावे ना ए। और तन्ने इसी ना लगती, तन्ने बड़ा एक मिनट में नू बेरा लग गया, या इसी कोन्या। यार मन्ने इस पर दया आ गई। तन्ने ज्यादा लिया मैं। तन्ने म्हारे पे दया ना आती। तेरे पे के दया करूं, तन्ने के दुख है घर में? मन्ने तो बेचारी में माँ दिखी, मैं तो ले आया घरां। आज तो तने या पाई है, कल ना कोई और भी पाओगी। नु करिए दुनिया ने सब ने माँ बना बना के ने और ले आइए घर में, भर दिए घर ने। देख यार, दिमाग तो खराब करे मत ना, मेरी रोटी घाल दे, उसकी रोटी घाल ले। दिमाग खराब तेरा कोनी, दिमाग खराब तो मेरा हो लिया। और जा अपनी जिम्मेवारी पे ले ना, तो नु कर दे दे घाल घाल के, हमने ठेका कोन ठा रख्या। अड़े। तू भी नु कह दी, मन्ने सासू ना मिली, भी सदा सासू वाला लाड कर ल्यो। क्यों? नु किसे ने पकड़ के धक्के सासू बना लिया के? सासू कोनी तो। माँ है भी आई ना, माँ। हाँ, मान ले। माँ है, तू है मान ले माँ। हमने ये जबरदस्ती के रिश्ते बनाने कोनी आते तेरे ढाल, समझ गया? तेरे तो शर्म रह ना रही। और आ लेण दे बाबू ने, बाबू जब मारेगा ना धक्के तेरे भी और गेल उसके भी, जब बेरा लाग जाएगा। बाबू ने मैं आप समझा दूंगा, बाबू के धक्के मारेगा। ये कौन सा भाई मेरी खाट के ऊपर? किस तरह जगाऊं ये इसने? और कोई सी बहू भी कोन दिखा, मन्ने तो न्यू भी कोन बेरो सै कौन या, कित की है, के फंड है, के करूं? सुनो। हाँ। क्या हुआ जी? कौन हो? कित तै आए हो? जी, मैं तो वो दूसरे गाम की सूं। और मोहित ले आया था घर। ताम कौन हो? मोहित ले आया था? मैं मोहित का बाबू हूँ। अच्छा, राम राम जी। राम राम। तो उरे किस तरह आ गए थम? जी, मैं तो गालां में भटकूं थी, अर मोहित बोल्या, "आंटी, घर नै चालो, मेरे आगे पीछे कोई कोन्या।" आगे पीछे कोई कोन्या? आपके कोन्या कि मोहित के? जी, मेरे कोन्या, मोहित के तो पूरा परिवार सै। तो आप सुबह का आयोड़ा हो, इब जाओ कोनी के, आराम कर लिया, इब जाओ चाहे। जी, मैं कित जाऊंगी? मोहित नू बोला था, उरे रह जियो। उरे के धर्मशाला है? अर उरे किस तरह रह जाओगे? रोटी खा ली, चाय पी ली, इब जाओ। जी, मैं तो नाटी थी, मान्या कोन्या, आंटी, उरे रह जियो, थारा उरे है तो है कोनी कोई। कुण कोनी? उरे तो भरया पूरा परिवार है, हैं? अर माथे में की तो आपके न फूट गई, उस बालक के कहणे तै आप घर ही आ गए। फिर चलो आ गए तो आराम कर लिया, रोटी खा ली, और के रह गया इब? कोई ना, थम राजी ना हो तो मैं चली जाऊंगी, मैं किसे के घर में रोला ना करूं। के हो गया बाबू, क्यों ऊंचा ऊंचा बोला है? आंटी, आप भीतर जाओ। भीतर जाओ। भीतर जाओ, मैं बात कर लूं। अरे भीतर के है? तू बैठ जा। बाहर न काढ़। तो बैठ तो जा एक बार, गरम आ रहा है, बैठ जा एक बार। मैं बताऊं, किसे दुखिया का सहारा बण्या कर बाबू। अरे दुखिया की करी है हत्या, नाक क्यों कटवा है तू? नाक के कटवा दी इसमें? और के कहेगा यो गाम? बाबू, इसका आगे पाछे किम्मे कोनी, अर मोहित ने मिल गया गाल में, लिया आया। तने बेरा है, कई दिन की तो भूखी थी या। भूखी थी तो घर ना आके रोटी खा ली होंगी, हैं? इसा अनाथ आश्रम कोनी यो, अक जी करेगा उसने ठा लेवा। भला तो जिद था, इसने किते अनाथ आश्रम में छोड़ दे रे, खर्चा पहुंचा दे रे, इतनी थी यार ले। बाबू, दो रोटियां में किमे पटमाली कोनी पड़े। एक तो अपना घर में एक सदस्य बढ़ गया, अच्छा छोरे न खिलाओगी, किमे न किमे काम ही करेगी। यो रोला रोटियां कोनी। फिर? यो रोला गाम का, परिवार का, इसका है। के कहेगा यो? Our new कहेगा गाम, अक किस हैसियत तेरे है या के नाता है थारा? तो हमने कोई गलत काम करया है? तब इसी बात करे बाबू। मैं कोनी कहंदा या बात, ये गांव वाले कहेंगे उस टाइम मैं कित जाऊंगा और के जवाब दूंगा उनने? मैं दे दूंगा जवाब, भला के जवाब दूंगा? किसे का सहारा बनना सीखो बाबू। एक बात बता, तन्ने बार, तू बारणे जा घर, तन्ने कोई न्यू मिल ज्या, अगर कोई पूछेगा, "अरे थारे कौन आ रही है?" के बताओगा तू? के कहेगा, मेरी माँ सै, मेरी दादी सै, बुआ सै, के कहेगा उसने? माँ सै मेरी। मुंह के ऊपर मारूंगा मैं। किसी बावली बात करे बाबू, और मेरी माँ जिंदा होती, वा भी तो रहो और इसका। परन जाके मर ले, फेर ना कह दी, तो कह दी तने या बात। बाबू देखी, किम्मे समझ तू, या इस घर तै कोन जा। एक बात बताऊं, घर आला तू कौन है, और ये के कोन जा, इसका तो देवता भी जांगा। मेरा भगवान देखा बाबू, भगवान तै डर ले। मैं है ना, मैं कोई उल्टा कर्म हो जाए ना, उस तै डरया करूं। तो ठीक, बाकी मैं किसे तै कोन डरूं। हद होगी बाबू तेरे पे। अच्छा, हद भी मेरे पे होगी। अरे कुण कित ल्या के छोड़ दी, और भलाई की कहो तो हद होगी बाबू। अर तड़के मेरे तेरे आगे पाछे किमे ना हो, और अपन को आपके घर ने ले जा, फिर? ट्रेन के नीचे सर दे दे। हाँ, जरूरी है। मरना समाधान हो गया बस। जरूरी है किसी का छाती में गोड्डा देना? बहुत बढ़िया सोच बाबू तेरी। बहुत बढ़िया। ठीक सै, रोटियां मारी गोली, माणसां ढाल बारणे काढ दे उसने। काढ दूंगा फिर, रुक जा। कौन कित तै ले आए हो? हाथ जोड़ूं तेरा आगे। मेरा आगे हाथ ना जोड़े, पहले बारणे काढ उसने। तो तड़के चली जाएगी, आज रुक जा। माला गया के राम। ए हो गया राम, रहण दे, ना पाप चढ़ावे। ना ए माँ, पाप के था, मन्ने तो मुश्किलां तै सेवा करण का मौका मिल्या है। अर मैं तै ना रोज कहा करती, मखा म्हारे सासू होती तो देखिए कितना बढ़िया होता। अर इब मन्ने तो कती सही जी सा लाग रहा। ए बेबे, राम का हाथ सै है, मेरा सारी चीज थी, राम ने बालक छोड़े न, घरआला छोड़े न। छोड़ पाछली बातां ने, थमने रोटी खा ली? खा ली थी रोटी तो। अच्छा, कोई बात ना, ये मैं चाय बना दूंगी थारती। के बात, चाय बना देगी, दूध के फ्री का आवे है? अर क्यों के पैरां ने बोचण लाग रही है, और किमे काम कोनी? तो के हो गया, पैरां में दर्द था बेबे इसके, और तो दाब दिया तो के बड़ी बात होगी इसमें? तो इसके पैरां में दर्द था ना, तेरे तो हाथां में दर्द कोनी, तो नू शर्म कोनी आती के? मैं जाणते ना पहचानते बोल। तो फिर के बात होगी? हमने तो सह दे दी इसते। नू तो दुनिया ने ले ले बिठा लो घर में, लाग जाएगा बेरा, सबके पैर दबाए जाइए। तू नू बता, पहले के कहा करते उरे ना, सारी हाण नू ए रहा करती ना कि अपने कद सासू होवे और कद सासू का सुख मिले। सासू तो थी ए कोनी। ये मुश्किल। मेरी बात सुन, फिर तो एक काम कर, पड़ोस में 70 ढाल की बूढ़ी है, सबने बैठा के सासू बना ले। नुए धक्का किसे ने सासू बना लेगी के? देख, धक्के तै तो के भी, या तो म्हारी किस्मत में थी, अर जो मिल गई हमने, अब तो मिली है तो तू सेवा कर ले नै, अर कर लेण दे मन्ने भी। रहण दे नै, या किस्मत में थी, पर थारे तो ना बुद्धि भ्रष्ट हो ली कती, मन्ने इसा लागे है। ना तो तेरे किमे समझ में आती, ना तेरे देवर के किमे समझ में आती। नू बिराणी लुगाइयां ने ठा ठा के बैठा ल्यो घर में। ना, मेरी वजह तै क्यों रोला घर घर में के सुन, ओ हो, तेरी वजह तै, जिस दिन तै तू आई उस दिन तै रोले होण लाग रहे घर में। मैं तो कहूँ बेटी, मैं चली जाऊंगी, ना जाण देते। ना, तू जाती भी कोनी। कहे कहे तै काम ना होया करे, जाणा भी पड़या करे। नू किसे हो के सर ना करे, तेरा कुणबा एक्सीडेंट में मर गया, तो के तू म्हारी छाती पे बैठणी थी क्या के? सविता, के बोलण लाग रही है? अर बतेरी देर होगी तेरी सुणदी ने मन्ने, इब कती चुप हो जी आड़े। हाँ, हाँ, ठीक है, बदल गई ना थारी तो जुबान, शर्म तो आती ना होगी। आज ही ना जानते ना पिछाणते, इसकी वजह तै तू मेरी गेल लड़ाई करण लाग रही है। देख सविता, सारी बात सुण ली तेरी मन्ने, पर इब तो या अपणे घर में ही रहवेगी अर अपणी सासू बण कर रहवेगी, चाहे तू मान या ना मान। अर मैं तन्नू कहूँ, तू मेरे पीछे हाथ जुड़वा ले, पाँव पकड़वा ले, तू भी मान ले इसने। मैं तो इसने कदे ना मानूं सासू, ठीक है? अर तन्ने मानना ना तो माने जा। अर इन्ने कह दिए, मेरी रसोई में बड़ नहीं जागी, जो कल बड़ रही थी ना या, या तो नू सोचा फ्री फंड का मिल गया खाण ने। तू ए बाड़ ले ना भीतरले में, मैं ना मानूं इन्ने कुछ। सविता, इतना उल्टा ना बोल्या करते हैं जितनी तू बोलण लाग रही है, ठीक सै? माँ लागे आखिर में या। माँ, तू कोई बात ना, उसकी बात दिल पे ना लिए, बालक है वा इबे, उसने ना बेरा इतना। ना, ना, दिल पे कोन लेंदी। मान जाएगी। उसकी भी कोन्या। नू एकदम कोई बाहर का आकर रहे तो थोड़ा हो जावे है। कोन्या, बाहर के कोन्या थाम, अर माँ ए लागो म्हारे, मैं जब सासू मानण लाग रही तो वा भी क्यों ना मानेगी? आज नहीं तो कल वा मान जाएगी अपने आप। अर मैं जाणूं उसने आच्छी दाऊं तरिया, वा आपे मान जाएगी। थाम बैठो, मैं चाय बना लूं। रोला ना करियो थाम। ना, ना, रोला कोनी करदी मैं, मैं क्यों रोला करूँ थी? चाह ने तो रहण दे, बैठ जा थोड़ी बार उरे ही। चाह कोन पियो? ना, चाह ने जी कोन करदा। कोई बात ना, फिर घणे दिल पे ना लियो इसकी बात ने, ठीक सै? ना, ना, चिंता ना करे तू। न्यू गैर माणस आके घर में रहेगा तो थोड़ा हो ही जावे है अनबन। कोई नहीं, समझ जाएगी या भी, अर ना समझेगी तो मैं चली जाऊंगी, और के इलाज है? ना, ना माँ, अर थम बात गेल्या या के कहण लाग रहे हो? अक गैर माणस आके रहवे, थम गैर कोनी, मन्ने कह बे कह ली, इब म्हारी माँ लागो हो। अर इस बात ने छोड़ जो, सविता अपने आप मान जाएगी, मन्ने कह दी ना, मेरी जिम्मेवारी है वा, थमने माँ जरूर कहोगे वा। ठीक सै बेटी, तू कहे तो के गलत कहंदी होगी, तू तो इसके धोरे रही है, तन्ने बेरा इसका व्यवहार किसा अर किसा ना। जबे तो मैं कहूँ, इसा नेचर ना है, या भी एकदम तो ऊंच हो रही है भाई, एकदम सारी चीज हुई है इसके आंख्या आगे, तो या नू क्यूकर बर्दाश्त कर लेगी? मान जाएगी, या भी बालक बुद्धि है इसमें। कोई नहीं। थम लोट जो, चाह ना पीते हो तो मैं नींबू पानी बना ल्यूं। ना, ना, तू काहल ना हुआ। और देख, जब दोपहर हो लिया, आराम कर ले, सारा दिन काम लागी रहा। सविता भी पी लेगी, मैं उसते भी बना दूंगी। हाँ, उसने दे दे और देख ले के करे। थम भी ले लियो, कोई बात ना। कोई ना, ले तू के मानना। लोट जाओ, इतना कर लो आराम। ए, सारे दिन लोटी रहूं हूँ, मन्ने के काम करण दो सो थाम। यार, पेट में दर्द हो रहा कसूता। अर रीना के कमरे में दवाई धरी है। रीना ए, रीना, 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 दवाई दे दे, घणा पेट में दर्द हो रहा है। रीना, आपे लेनी पड़ेगी उठ के। तेरे ते किसने कही थी दवाई ल्याण की? इधर रीना दिखी कोना, मैं ले आई। तो फिर मैं मरती कोनी, ठीक है, मैं मर भी जाऊंगी ना तो ठीक है, पर तेरे हाथां ते दवाई ना लेऊं। चली जा आड़े ते खड़ी होकर। मेरे में चल, ले ले एक बार। क्या हो गया, क्या हो गया सविता? कितने रुक्के मार लिए तेरे ते। मेरे हाथ ते ना लेंदी। इसने कह दे, आड़े ते चली जाए खड़ी होकर, मन्ने कोई दवाई ना लेनी, और फेंक दे इस दवाई ने। सविता, किसी बात करण लाग रही है, नू तो देख ले, जिसने तू दुश्मन मानण लाग रही है, वा तेरी हारी बीमारी में क्यूकर आई है बाजी? हैं? तेरे खातर तो आई होगी उठ के, मैं थी भी कोन्या, अगली ने सुन के पट देणी दवाई लेके आई है। कुछ तो समझ ले सविता। जलन मेरे ते है, दवाई तो ले ले एक बारी, मन्ने फिर कह ले जो कहना है। अपना मान के इतना करण लाग रही है तो इतना वो ना करया करते जितनी तू बेइज्जती करण लाग रही है मुंह पे कती। ठीक सै माँ, तेरे ते दिक्कत सै इसने, तू बाहर जाके बैठ जा, मैं आऊँ माँ। तू घणी ना कहो। कोन्या कहती मैं इसने कुछ भी। बैठी रह। अर मेरे ते गलती होगी, माफ कर दे मन्ने। ना, ना, किसी बोली बात करे है। तेरे तै कोई गलती ना हुई, ये तो मेरे सुणनी लिख राखी है। ना ए माँ, किसी बात करे, मैं कहूँ थी ना, या मान जाएगी, माँ कहेगी तने एक दिन। जिस दिन तै थम इस घर में आए, मैं उस दिन तै कदे थारे तै सीधे मुंह तै भी ना बोली, अर थम कदे मेरे तै पलट के जवाब भी ना देते। मेरी ये गलती है, मन्ने माफ कर दो। मैं आज के बाद कदे थारे तै उल्टी ना बोलूं। देख, किसी भोली भोली बात करे, देख चमा। अर न्यू कर, आराम कर ले, कोई बात कोनी। अर अपने बालकां बातां बुरा कौन मान्या करे बावली? लोट जा, माँ कोना नाराज तेरे तै, तू ए माँ तै नाराज थी। अर तेरे समझ में आगी, माँ राजी, देखी कितनी राजी होगी। कोनी माँ नाराज। ना, ना, देखिए रीना, क्यों कोई ना, अपनी छाती के ला ले, राजी हो जाएगी अभी। लाडो, बस। ये देख, न्यू हंसती मुस्कुरांदी कितनी अच्छी लागे है यार। माफ कर दियो जीजी, थम भी, थारे तै भी घणी उल्टी बोली। छोड़ इन बातां ने, कोई बात ना। मैं तो किते नी दिल पे ले रही, ना तने कोई इतनी बड़ी गलती करी। मन्ने तो इसा लागे मेरा पथरी ना हो जावे। मैं तो बावली है के? और के, ये भर दूसरे दिन इतना भूंडा दर्द होवे पेट में। कोई बात कोनी, मोहित तो आऊंगे ना, तो अस्पताल में दिखा लाऊंगी एक बार। हाँ। आजकल बीमारी होंदे वार कोन लगदी रीना। वार कोन लगदी, टेस्ट करा देंगे। तू लोट जा ले, मैं तेरी खातर दलिया बना ल्याऊं। जा बना ला, मैं बैठी उसके धोरे। बैठ जा। लोट जा सुता, तू आराम कर ले। स्याणा, आज तो मन्ने कति सही सांस आ रहा है। ये हो गया। सविता भी मान गई अर जमा राजी राजी बोल रहा है माँ ते। अरे सविता तो मान गई, बाबू तो कोन मानदा, न्यू कह घर तै काढूंगा इसने। हम्बे, घर तै काढेगा। हम्बे के होगा? रोज हाथ पैर जोड़ के मनाऊं बाबू ने। आज का टेम सै, 2 घंटे का टेम है, इसने घर तै काढ दे। क्या खातर घर तै काढ दे? बोले लोग के कहेंगे, अर लोगां के मतलब सै मखा। हम्बे, हमने लोगां ते के मतलब है, लोग के म्हारा खाण ने बोरी गेर के जांगे वहां की। तो या बात स्याणी, बाबू तो कोन मानदा, बता मैं के करूं? बाबू तो ऊं तो अकेला पड़या रहा था, जब तो इसका जी ना लागा था, इब कति ऊं अधर माटी ठा रहा है। तो इब के करां, अपने के हाथ की बात सै, न्यू बता। ते इब गलत कित जाएगी बेचारी? और न्यू धक्के मारने भी अच्छी बात कोनी। धक्के न्यू मैं तो जाण कोना दूं, देख स्याणा, और सारी बात ना मैं किते जाण दूं, ना मैं धक्के मार दूं, बाबू ने समझा ल्यो, कह द्यो, ना मैं कहूंगी। पहले किमे बरत बार त्योहार आया करदा, पड़ोसियां जाया करदी न बुझण तो। और पड़ोसियां के जाया करते। इब किते जाने की जरूरत सै? किते भी जाण की जरूरत कोना, हम तो इतने राजी रवां हां। अक सासू की इतनी कमी फील होया करती, तो कति कहने की जरूरत भी कोना हमने। हाँ, तो हम तो बालक राखणा हो, बाहर भीतर जाणा हो, बड्डे स्याणे घर में जरूरी होवे हैं। और एकले बाबू का के कर ले, सारे बात तो एकले बाबू ते भी ना कही जाती म्हारे ते। या बात बाबू तो कोन समझदा। बाबू ने तो समझाओ ने, समझणा तो पड़ेगा, आज नहीं तो कल। न्यू बिना समझे तो काम चाले ही कोनी। के करां? करणा के था? मेरा तो रोज दिमाग खराब रहे न्यू। माँ जै या घर ते लिकड़ गई बेचारी, कोई सुन के ने, तो कित रहेगी? ना, न्यू तो मैं कोन्या लिकड़न दूं। पहले तो सविता बोल्या करती आडी, इब वा तो मन्ने समझाई, उसका तो दांव समझ में आ गई। समझी कोनी, कै दिन सहन करेगी? या तो बात सही है स्याणा। फील तो उसके भी होवे है, सारी पाछली बात याद आ जा। तै मेरी सुन, तै समझा सके फिर भी, न्यू कह दिए, न्यू कह बाबू का तो दिमाग ऐसा है, मान जाएगा। ठीक सै ने? माँ ने तो मैं और तेरे गेल गेल रख्या कर, कदे तै घेर में चली जा, घेर तै पां ठा जा। ना, ना, इब तो सविता भी मान रही है, सविता भी कोना जाण देने तो। हाँ, तो समझा दिए। और बाबू ने मैं फेर कहूंगा। बाबू ने समझा दो थम। क्यां तै इतने हाथ ला रहा है न्यू को? अकेला ही ना बैठा रह था न्यू को। ये बात अच्छा घर में संभालन ने हो रहे हैं घर में। अकेला न्यू कहा करता, बड़ती हाण भी शर्म आवे, बड़ती हाण भी, इब तो शर्म का तो काम कोना रह रहा होगा। कोई बात ना, मैं बाबू ने समझाऊंगा। या एकली के छाती पे पा धर रही है स्याणा। ठीक सै, ले, स्कूल का टाइम भी हो गया, मैं छोरे ने ले आऊं। हाँ, ले आओ, सही कहो, रोटी खवा दूं। तेरे तै किमे याद रह कोनी। मैं तो सविता के पेट में दर्द हो रहा था, ज्यादा ध्यान तो उतर गया मेरा। बेरा ना, सविता भी आई थी ना, जिद का इसका कदे सिर में दर्द, कदे पेट में दर्द, कदे ठीक ही कोनी रहती। खाणा पीणा तो ढंग का सै कोनी, अर मानती हाथ ना, कदे चाउमीन मंगावे है, अर कदे बर्गर खाण का जी करे है, फिर किसका पेट में दर्द होगा? बड्डी है तू, समझाया कर किमे, न्यू कह ये चीज अच्छी कोनी। समझा तो दूं, इब वो छोटड़ा भी बाहर रह है, न्यू सोचेगी किमे खाण का जी करे है तो मेरे तै कह दे है। बालक समझ के ले, मखा कोई ना, एक आधी बै जी करे है, मंगवा दे ना, न्यू कह देगी वो तो बाहर रह है, पाछे तो इसा करे है ये देखभाल भी, किमे चीज मंगाऊं उसने पट देणी नाट जा, अच्छा ना लागता। हाँ, तन्ने तो बिगाड़ दी। और मंगाऊं किस पे चाउमीन बर्गर? मेरे ख्याल में तैं भी लागी खाण। मैं तो कोन्या खाती, मैं खाऊं है तो इतनी, मैं भी रोटी पाऊं इसके बराबर में, पेट के दर्द की गोली लेकर। दही लासी, ये हो खाण की चीज। कोई बात ना, एक आधी बै बालकां का खाण का जी करे तो खा ले, और सारयां ने के मैं सर पर चढ़ाया। तो मन्ने ना बताया कर इस तरां की बात, ठीक सै? मैं छोरे ने ले आऊं, वहां रोण लाग रही सै। हे राम की ढाल का आदमी, आपे बूझे जागा अर आपे नू करे जागा, मेरे तै ना बताया कर। रंडी रोणे हेर हो जा सारे, अर फेर नू कह दे, मेरे तै ना बताया कर, ना बूझ्या कर। हाँ, बोल जी, इब के कह था? मैं तो नुए कहूँ बाबू, इब तो मान जा कम तै कम। मानण की बात हो ना, वा मानी जाया करे। ठीक, या मानण की बात कोनी। इसका आगे पाछे किम्मे कोनी बाबू, तन्ने इस बात का बेरा है ना। एक अनाथ सै, अर इसतै सहारा दे दिया, फिर के बात होगी? तो फिर मैं कौन सी वो कहूँ हूँ, सहारा दे दिया। तो कित जाएगी या इबे? क्यों, यो देश थोड़ा है, कित्ते भी जाओ म्हारे लेखे। बाबू, अपणा घर में रह, रहण दे। ठीक सै, तेरी बोडिया और जी लाग रहा है बढ़िया, और छोरे नै खिलावै है, बता। जी लागण नै है ना, छोरा रहा, उसने खिला लो, उसके लाड लडा लो, हैं? तेरा कोनी बाबू, तेरे दिमाग में बेरा नी के चल रहा है। गाम राम गाम, नू बता, गाम राम के अपणा खाण नै दे? कई दिन हो गए इस दरवाजे तै बाहर कोनी जांदा मैं। क्यों? गाम टोकण लग गया, बोल्या, थारे कुण आ रही है वा? क्यों, हमने इसका क्या कर दिया? जमीन नाम करा दी इसकी? अरे इसके बाबत हूँ बूझे हैं, नाम कराण के गाम ने के बेरा के करवा दिया था हमने, के जवाब दूं बाहर जाके? बेरा कोनी बाबू, के जवाब दूं ना दूं, तन्ने बेरा नी के सोच राखी सै। के सोच राखी है? मन्ने तो अच्छी सोच राखी है, ये घर बसावण की सोच राखी है। दाऊं खाओ पियो, ऐश करो, काम करो अपना। हमने माँ मानी बाबू या, ठीक सै, और इसने घर तै बाहर कोनी काढां। तेरा दिमाग ठीक सै? मेरा दिमाग ठीक सै, दिमाग तो तेरा ठीक कोनी बाबू। के बात होगी बाबू? और या सविता की, जिसने बूझ ले। बेटा, यो देख के बोलण लाग रहा है। अब बोडिया तू बता दे भाई, के जी में है थारे? तो ठीक है, कहण लाग रहे बाबू, ताऊ भी, और अच्छी बात है, हमने भी माँ का प्यार मिल जाएगा। ले सुन। सविता, तू भी, हैं? ये तू तो देख के राजी कोनी थी उसने, आज तू भी या बात कह। तो बाबू, आज तक तो देख के राजी कोनी थी, पर ये भी इतने दिन हो गए इकट्ठे रहते, अर आदमी धोरै रहे जब परख्या जावे। शुरू शुरू में आई थी तो मैं भी उन्हें गलत माना करती, पर इब इतने दिन हो गए रहते, बहुत अच्छी लुगाई है बाबू, और हमने माया वाला प्यार देने लाग गई। बेटी, तू भी या बात कह है, तू इन्हें देख के राजी कोनी थी, आज देख कितनी बड़ी बात बोलने लग रही है। तो बाबू, के बात होगी? और जो ताऊ कहण लाग रहे, उनमें तो कोई बुराई कोनी। आज लग देख कर राजी कोनी थी, पर इब तो बहुत राजी हूँ। देख बेटा, मन्ने थारी हर बात माननी है, लेकिन या बात कोनी मानूं मैं। ये मैं तो जिद्दे मानूंगा, इसने घर तै बाहर न कर दोगे। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? और थमने तो बहुत अच्छी ढाल बेरा है, उनका कोई कोनी इस दुनिया में। और हमने तो वा धर्म की माँ मान ली, हम उसने किते कोनी जाण द्यां, और किते ठिकाना हो तो भी चल हम छोड़ आवां ही। पर ये कड़े जाऊंगी, नू तो सोच के देखो। बेरा कोनी, बाबू को कोनी समझ में आवे। पर तू समझ में के कोनी आवे? इतनी बड़ी बात बोलण लग रही है, समझ में आवण की बात कोनी। बाबू, सारा घर के इकट्ठे हो रहे हैं, आज फाइनल तोड़ कर दे, के करणा है के नहीं बस। भाई, मैं तो एक तै लाख तै राखूं कोनी। तो ठीक सै बाबू, फिर हम भी चले जांगे माँ ने गैल लेकर, हम भी रहवां ए कोनी इकट्ठे। ना ना रीना, किसी बोली बात करो थाम, थारा तो घर है यो। तो बाबू, तन्ने समझना चाहिए था ना भाई, या एक के बोझ हो रही है। बेटा, चले जाओगे? कित चले जाओगे? तो बाबू, जब हमारी माँ इस घर में ना रहोगी ना, तो हम भी कोनी रहां। हाँ, फिर एकला रहिए बाबू तू, फिर तो खुश है। पर माँ, तन्ने चिंता करने की जरूरत ना, तेरी गैल हम जावां। अपना तैयारी कर लो, आराम चले जाओ बाबू शाम। एकला, देख, इतना बड़े घर में एकला मैं क्यूकर रह जाऊंगा, हैं? तो बाबू, हम भी तो यही बात कहां, थारे बेटे तो काम पर चले जा, थम खेतां में चले जाओ, हम भी तो एकले रहां इस घर में। म्हारे भी तो वा कमी महसूस हो, म्हारे भी सासू होती, म्हारे धोरै बैठ के बतलाती, हैं, अपने पोता पोतियां ने खिलाती। तो ये वा कमी पूरी होने लाग रही है, तो थम खामखा की बहस करन लाग रहे हो। अजय, इनकी जगह हमारी सासू ही होती, फिर उसकी गैल भी आप न्यूए करते। हाँ ना, अगर थम ही ना अपनाने तैयार कोनी, पर हमने तो अपना रखी है। ठीक सै बेटा, थारी सारां की राजी है, तो मैं न्यारा पाट के कित जाऊंगा, हैं? और भाई, मैं तो इतना कर दूंगा, दो हक थारे और तीसरा हक इसका। बाबू, हक की जरूरत कोनी, बस प्यार तै उरे राखी राख इसने। अरे ना तो दो टाइम की रोटी और हमारा लाड प्यार चाहिए। बस। कोई रुपया का मतलब। ठीक सै बेटा, थम सारे राजी हो तो मैं भी राजी हूँ। ठीक हो गया बाबू, आज तू मान तो गया। चल। बेटा, ये मानने की बात कोनी थी, फिर थारा प्रेशर हो गया, थारी दाब में आके नै हाँ करनी पड़गी, नहीं तो देख मेरी उम्र और उसकी उम्र देख, म्हारा कोई वो कोनी। ठीक सै बाबू, मैं भी रोटी खा लूँ।